केवा गणना करिब हीराधर बोली तार एकई कुमर संकोचना नामे एक दुईटा आवर पुत्र बधू तार पद्मावती जे अटई सकले बंचंती नाना सुख भोग पाई भिक्षुक ब्राह्मणे आसी नीतिता जुआए मागु भिक्षा बहु झीव नुहे देखी करे चाउल अंजलि आनी दिहंते जे बहु विप्र बोले तोते बहु भाग्य भोग हेउ सुवर्ण अंजलि आनी दुईटा दिहंते लोकपाल भुंज ଏହା बोले से तुरीते एहीपरि नीति नीति ब्राह्मण कहते साधव दुहिता जने जननी अग्रते बोइला गो मात बहु तंडुल अंजलि क्यों बोले बहु भाग्य भोग कर बोले सुवर्ण अंजलि ताकू दिहंते मुनै लोकपाल भुंज बोली ब्राह्मण कही एतिर कारण किछि बुझी न पाई यह शुनि साधवाणी आरधीन थाई भिक्षा देला बेले ताहा बोलते ब्राह्मण साधवाणी शुणी ताकू पूछे वचन जे ब्राह्मण गोसाई बहु बोल जा झीको कि अबान बधुछ ताहा एतिर कारण किस कहे बुझाई ब्राह्मण ता वचन हस हस होई झील जन्म हो झील जन्म स्थान मृत्तिका खोलते देखिले जे स्थान रे अच्छी से मते खंडे भंगा हांडी चिंदा परा मोटाए कहीं भंगा शंख रुजे अछई टोकाए यह देखी माता दुई ताई भय कले से नीति भोजन शयन घर दिले कहीं आर दिन आसी से गीत मिलते भगवानी जाई पादरे तुरीते प्रणाम करुन से ब्राह्मण आगरे कहला जे देखिथिला जन्म स्थान रे तदंतरे पचारिले ସେଥିର କାରଣ ଯେବେ ବୁଝୁବତୀ ତୁ ଗ୍ରାମ ଅମରି କୁମ୍ଭାରୁଣିଠୁ ଶୁଣିଲେ କହିବ ସେ ସବୁ କଥା ବୁଝାଇଛି ବୋଲେ ଏହି କାଳେ से ब्राह्मण बोले इच्छा स्थाने ब्रह्मा साधवाणी सुत संगे तही किछि दिने कुमारुणी पाई पाठ शाढ़ी अलंकार जेनी जाई प्राणी कटे मिलिले सत्वर देखी साधवाणी से बहु मान्य कला केने आसी अछु बोली तांकु पचारिला साधवाणी बोले तुम संगे मु संगात हेबा पाई आसी अछि ए मिछ नुहेत यह बोली पाट शाढ़ी अलंकार देला कुंभारुणी संगरे से संगात होइला नीति कुंभारुणी की साधवर मणि योगी मोर हिबी यह बोलू कुंभारुणी साधवाणी शुणी अपना घर को गला घेनाई दुलणी किछि दिन के शुभ लग्न देखी करी उत्तम सुपात्र फूल शील देखी करी विवाह गड़ाई दुई तार साधवाणी अमरीति कहते जे सुनीता से क्षणी जाई स्नान करी होई शौच सतरे पूजा फेरी फिटाई जे विचारी मनरे रवि नारायण रखिथिला तहु बाची घेनिला तुरित अमला न बास पिंधि सकले अइला साधवाणी पुरे जाई गुपते रहिला मधुसज्जा हुअन्ते जे बर कन्यांकर अमरी बसिला मारी जाई से दुआर निशी अर्धे पुरे आसी जमदूत माने परवेश होइले जे साधव सदने बर कन्यांकर मधुसज्जापुर द्वारे प्रवेश हुअन्ते जाई देखिले नेत्रे सहस्र आदित्य तेज धरी से अमरी पशि अति से गृहरे द्वार आवरी ताके जरे निकट को जाई से न पारी बोलती अमरी जाओ द्वार छाड़ी करी साधव जाई पर मायु शेष आजी चित्रगुप्ते कही देखी पांजी नेबु तांकु आंबे माने आसीचु काहींकी ताहा शुणी कुंभारुणी कही वाणीकी न छाड़ी विद्वार मो कुंभ बल थिले घेनी जाओ इच्छारे टिले उठ नइले नाथ अमरी मो नाम कृपा देई कहत मते नला करी अच्छी साधवाणी
କିପରି ମୁଁ ତାହାକୁ ଛାଡ଼ିବି କହ ପୁଣି ଯମ ବୋଲେ ଯେବେ ତାକୁ ନ ଛାଡ଼ିବୁ ତୁଇ ତୁ ସୁତ ପତିଙ୍କି ଆଜ ନେଉଅଛି ନେଉଅଛି ମୁଇଁ ଏହା ବୋଲି ଯମ ତହୁଁ ଫେରିବେ ଯେ ଗଲେ କୁମ୍ଭାରୁଣୀ ସାତ ପୁତ୍ର ପତିଙ୍କି ସେ ନେଲେ ମିଶିছে ସେ ସାଧବାଣୀ ସୁତା ତାକୁ ଚାହିଁ ଅମରି କହିଲା ସବୁ କଥାକୁ ବୁଝାଇ বইলা সুন্দর ঝিও মিশিরে জান হইথান্তা রান্ড এতে সন্দেহ ন মন চান্ডাল গৃহরে রই সিন্ধি ভঙ্গা সংখ্যা পহরা করা ঘেনি বলু থান্তা একা এবে সবু বিপত্তিরু হইগলা পার আস আস দেখ আহে বিপত্তি মোহর ଏହା କହି ସାଧବାଣୀ ସଙ୍ଗେ ସେ ଅମରି ଆପଣା ଗୃହରେ ଶୀଘ୍ର ଯାଇ ମିଳି କରି ଦେଖିଲା ସେ ସାତ ପୁତ୍ର ଗୃହସ୍ଥ ତାହାର ମରି ଶୋଇଛନ୍ତି ପ୍ରାଣ ନାହିଁ ତ କାହାର ସାଧବାଣୀ ତା ଦେଖି ନିର୍ବାକ ହୋଇଲା ଅମରି ସେ ଦୁର୍ବାକ୍ଷତ ଜଳରେ ଧୋଇଲା ସେହି ଜଳ ଛିଞ୍ଚି ସର୍ବେ ଜୀବନ ପାଇଲେ ଆନନ୍ଦରେ ଉଠି ଯେଝା କାର୍ଯ୍ୟ ଚଳିଗଲେ ଆନନ୍ଦେ କହବୁ ସଙ୍ଗାତ ଏହା କିପରି ହୋଇଲା ଏରେ ଉପାଧି ତୁମକୁ କେଉ ବା ଦେଇଗଲା କୁମ୍ଭାରୁଣୀ ଶୁଣି ସାଧବାଣୀକି କହି ରବି ନାରାୟଣ ବ୍ରତ ଫଳ ଏ ଅଟଇ ସାଧବାଣୀ ବୋଲେ କହ ସେ ବ୍ରତ ବିଧାନ କରିବି ମୁଁ ଏହି ବ୍ରତ ହୋଇ ତୋଷ ମନ ପଡ଼ିଲେ ଏ ବ୍ରତ ହୁଏ ଜାଣ ଭବିଷ୍ୟତି ପ୍ରଭାତରୁ ଉଠି ସ୍ନାନ ନିତ୍ୟ କର୍ମ ସାରି ପୂଜା ଦୈବ ସବୁ ସଜାଡ଼ିବ ଦେଖି କରି ତୃତୀୟ ପହର ବେଳ ହୁଅନ୍ତେ ଚଳିବ ତୃତୀୟ ପହରରେ ପୂଜା ହୁଏ ଚଳିବ ଦେଖି ସଜାଡ଼ିବ ତୃତୀୟ ପହର ବେଳ ହୁଅନ୍ତେ ଚଳିବ ଦେବାଳୟ ବା ତୁଳସୀ ମୂଳରେ ପୂଜିବ ଧର୍ମ ନିରଞ୍ଜନ ରହି ବ୍ରତ ସାତ ଗୋଟା ମଣ୍ଡା କରି ନୈବେଦ୍ୟ ଦେବ ନାନାବିଧ ଫଳମୂଳ ତହିଁରେ ବାଢ଼ିବ ସାତ ନାଡ଼ ଦୁବ ସାତ ତୁଳସୀ ସହିତେ ସାତ ତୁଳସୀ ଗୋଡୁଛି ବ୍ରତ ଉପବାସ କରି ପୂଜା ନୈବେଦ୍ୟ ଖାଇ ସେଇ ଦିନ ବଞ୍ଚି ସେଟାକେ ଖାଇ କରି ଆଜି ଉପବାସ ରହିବ ଆଉ ଅନ୍ୟ କିଛି ବିଷାଦ ଜିନିଷ ଖାଇବନି ବୋଲୁଛି ହଁ ସେଟା ଖାଇକି ରହିବ ସେ ପାଣି ମୋର ପ୍ରସାଦ ଖାଇକି ଆଉ ଅନ୍ୟଟା ଖାଇଲେ ସେ ବିଷାଦ ବିଷ ସଂସମା ତହିଁ ପର ଦିନ ପ୍ରଭାତରୁ ସ୍ନାନ ପରେ ଅର୍ଘ୍ୟଦେବ ଆଦିତ୍ୟଙ୍କୁ ପୂଜା ଭକ୍ତି ଭଏ ଆର ଦିନ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଅର୍ଘ୍ୟ ଦେବ କାଲିକୁ ତହିଁ ପରେ ଇଷ୍ଟ ବନ୍ଧୁ ମାନଙ୍କ ସଙ୍ଗରେ କରିବ ପାଳନ ଦିନ ମାନସରେ ଟାଇମ୍ ମୋର ସବୁ ଭୁଲ କରିଦେଉଛନ୍ତି କହିବ ପାଳନ ଆର ଦିନରେ ବୋଲିକି ଲେଖାଟା ଆର ଦିନ ମାନଙ୍କରେ ଏହିପରି ଯେ କର ଭକ୍ତି ଚିତ୍ତରେ ରବି ନାରାୟଣ ବ୍ରତ ଅତି ଆନନ୍ଦରେ ଯାହା ବାଞ୍ଚ ତାର ହୁଏ ପୂରଣ ଏଥିରେ ସନ୍ଦେହ କିଛି ମନରେ ନ ମନ ସାଧବାଣୀ ଯାଇ ସେ ବ୍ରତକୁ କଲା ଦିନ ତାର ଯେ ସମ୍ପତ୍ତି ବଢ଼ିଲା ଜୀବନ ସେ ଅନେକ ସୁଖ ଭୁଜି ମରଣାନ୍ତେ ବୈକୁଣ୍ଠେ ବସୁଧା ସେ ଅତି ଆନନ୍ଦରେ ଆଦିତ୍ୟ ମାତାଙ୍କ ଠାରେ ଏହା ଶୁଣି ଗଲେ ରବି ନାରାୟଣ ବ୍ରତ ଆରମ୍ଭ କରିଲେ ଆହେ ଜନେ ଧର୍ମ ନିରଞ୍ଜନ ବ୍ରତ ଏଇ କଲେ ବାଞ୍ଚା ପର ସର୍ବେ ଭକ୍ତି ଚିତ୍ତରେ ବ୍ରତ ଅବଶ୍ୟ ହୋଇବ ଯେ ଯାହା ବାଞ୍ଚା ପରାକୃତ ଅତି ପବିତ୍ର ଯେ ରବି ନାରାୟଣ ବ୍ରତ ଏହି କଥା ଶୁଣି ଜନେ ହୁଅ ହେ ପବିତ୍ର ଏଠି ଶ୍ରୀ ରବିନାରାୟଣ ବ୍ରତ କଥା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ कृष्ण की जय उमापति महादेव की जय बोले शंकर भगवान की जय प्रतिमान को मनस्कामना पूर्ण परंतु रविनारायण महाप्रभु बोलो आनंदी को हरि तुलसी प्रधान छोड़ दे तुलसी प्रधान छोड़े तुलसी
સૂર્યમંડળ ચોરો હતા સૂર્યમંડળ ચોરાવતા બોલો બોલો હોય એટા તો સૂર્યમંડળ ફટાઈ ગયું કેટીકા ફળો ફૂલો સૌ ઓમ નમો રવિ નારાયણ ઓમ રવિ નારાયણ नारायणी आते समर्पयामि योगीनारायण प्रिय पंचदेवताते समर्पयामि आकाश देवने वासुदेवाते समर्पयामि भूलपति अंतरिक्षवस्थान करी पंचादशपाल ग्राम देवता इष्ट देवता स्थान करी ग्राम देवता इष्ट देवता अंतिम वृंदावती योगी रविनारायण महाप्रभु आरती समर्पयामि ओम रवि नारायण शिरसी पुष्पांजलि वौषध नमो नारायण संक्रांति जवाट धर्मात्म परमात्म शरणागत दिनाथ परित्राण प्रायणे सर्वसंत हरे देवी नारायण प्रतिमान प्रमणस्तावना प्रभु नारायण दिवा आता मंदिर नारायण जन्म दिवाकराय प्रभाकराय धर्मदेवताय विरंची नारायण संक्रात्मने जवा कुसुमाय गंगा ओम नमो रवि नारायण सूर्य नारायण गंगा दिवाकराय प्रभाकराय धर्मदेवताय विरंची नारायण संक्रात्मने आता जोड़ो यही सूर्य सहस्रांशु तेज राशि जगतपते अनुकंपा विरंची नारायण संक्रांतने जवा कुसुमाय जवा कुसुमाय नमो विरंची नारायण संक्रांतने जवा उदयचं ब्रह्मरूपं मध्याह्ने च महेश्वरम् अस्तकाले स्वयं विष्णु किं च दिवाकरं जवा कुसुम सकाशं काश्यपे महाज्योति धन्तरि सर्वपापघ्न प्रणतस्मै दिवाकरम् ओम सूर्य नारायण दिवाकराय प्रभाकराय धर्मदेवताय विरंची नारायण संक्रांतने जवा कुसुम रवि नारायणाय नमो नमः नारायण दिवाकराय प्रभाकराय धर्मदेवताय उदयचं ब्रह्मरूपं मध्याह्ने च महेश्वरम् अस्तकाले स्वयं विष्णु किं च दिवाकरं दिवाकरं काश्यपे महाज्योति धन्तरि तीन रूप उदय ब्रह्म ब्रह्मा मध्याह्न महेश्वर पानी दरकार नहीं ब्रह्मा आदि समय सूर्य रवि नारायण तीन रूप सूर्य